हमर गांव ला स्वच्छता बनाना हे, सावन के महीना में चमकाना हे हमर गांव ला। वाह रे मोर मोटली दाई, वाह, हमर गांव ला स्वच्छता बनाना हे कहत हे। तोर घर हवा बुची बांग, वहा कचरा हा पड़े हे, तेला देखत नहीं हे। गांव ला स्वच्छता बनाना हे, सावन मा गांव ला स्वच्छता बनाना हे कहत हे। घर ह देखत हस, फुसड़िया पड़े हे। मोर भात साग रांधे के बजाय देखत हस, एक ठो नानुकन झाड़ू धर के देखत हस, एकर गाना गवई ला। रे रोगहा छूथा, तोर एहे में का अतेक आगी लगे हे, मैं झाड़ू मारत होता है। तोला खाना हे, जा भात साग ला रांध रे रोगहा। अतेक रोज रोज के खवाक ना तोर एहे हा अंगूठी ह बाढ़ गे हे। जतना बोलथो अतेक करे करते हैं। वह सावन में जात बेल बट्टा ल तोड़ के लानबे कि केहेंव त तोर जांगर नी चलिस हे। अब देखत हस बखाने बर, हैं? नी बखानो, नी बखानो कि कहिथो दई, लेकिन ए टूरा ह ना अब्बड़ लबरहा हे, मुंह मुंह लड़ात रहिथे। देखा रे संगवारी हो, नी बखानो, नी बखानो कहिके कहत रहिथे मोटली दाई ह, अतेक कन बखान डरिस, अउ रोगहा भड़वा सब ला कहि डरिस, गुनवा डरिस हे। अउ नी बखानो, नी बखानो कहिथे, का बताओ रे, तेखर बुता ल करे बर देख ना मोला अखरही नी अखरही बता नहीं। का अखरही, का अखरही रे अजरहा? जावा मंदिर में देख के आबे, भीड़ हे कि नी, बेल पत्ता ल चघाहूं मैं, नहा धो डरे हों, तोर मारे मोर बुता ह नी होय हे। भात साग ल रांध डरे हों रे अजरहा, आके खा लेबे जा। मैं का बताओं बड़का दाई, एक आध झन कोनो टूरी मिल जाती लूड़ी लंगड़ी त का हो जातिस, हैं? तोर हाँ गोड़ हाथ ला जोड़े ल नी लगती भात साग दे बर, हैं? जात हो, जात हो। हाय दैया, ए रोगहा के मारे, अजरहा के मारे मोर एको ठो बुता नी हो। सरी सावन में नी बखानो, नी बखानो कहत रहेंव। फेर ए अजरहा ह ना मानबे नी करे। बुता उता ह एखर मारे होय नहीं हे। सरी पानी ह ला ले बेटा, ला ले केहेंव, तबो पानी ल भरिस नहीं हे। जात हो दई, पूजा पाठ करे लगही, सावन सोमवारी हरे। ओम नमः शिवाय, शंभु ओम नमः शिवाय। शिव शंकर को जिसने पूजा, उसका जीवन पार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका जीवन पार हुआ। नमस्कार से आकर भी तेरा बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो। ले गुड़िया, अब तनिक तुमन पूजा कर लेवा। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। शशांक शेखर चंद्रमौली दिगंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन चिदंबरा। चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा। ओम नमो पार्वती पते हर हर महादेव। यह ददा, मोर बड़का दाई तो अकबका जही, भीड़ ह लगते जात हे। पुजारी ह तो है नहीं, ये दे पूजा करइया मन ह तो पूजा करत हे, जात हे, जात हो ददा मोर मोटा। सुनते हो जी, मैं सावन सोमवारी के उपवास हवं, त मैं जात हवं, हैं, मंदिर, त तुमन घर डहान ला थोड़ा देखे रहू, हैं, अउ गुड्डू ह तक जाग जही, त थोड़ा एक आध कनी बोतल के दूध ला पिला ले हो। पहली बार तें अच्छा काम करे हस, मोर दिल ह एकदम खुश हो गे। ले जा, जा पूजा करके आबे, हैं। काबर जी, अतेक दिन ले घलो मैं अच्छा काम नहीं करत रहूं का? ते ऐसे गोठियात हस? ऐसे बात नहीं है मोर पगली, सावन सोमवारी के उपवास है ना, बहुत शुभ माने जाथे, जेमे ते जो मानबे तेन ह पूरा होथे। तेखर सेती ना ते उपवास हस त मैं बने खुश हवं। ले जा जल्दी, हैं, गुड्डू ह उठ जही। अई, ऐसे का जी, ले आवत हो जी जल्दी में, हाँ। कहाँ जात हस ओ भोकवी भौजी? अई ते कब आए हस रे भोभला? ते तो अभी गौर करे हूँ तोला। ते का करबे भाई, भिखारी आदमी कोन याद करथे? ए बात छोड़ भौजी, है कहाँ जात तेला बता। मंदिर जात हों गा गुड्डू, चला तुहू मन जाहू त, आज मैं उपवास सावन सोमवारी के, चला तुहू मन जाहा त। नहीं गा भोकवी भौजी, मोला भगवान ह दुरिहा ले आशीर्वाद देथे, मोला मंदिर जाके का है। महू जात मोर मोटली दाई के साथ, बोलहूँ ओला कि चल तो मंदिर ऐसे कहिके, मैं तो दुरिहा ले प्रणाम कर लूँ, मोटली दाई ह पूजा करही। ले ना जाना बे, जा मोटली दाई ला बुला ले, मोर बाई ह आगे आगे जात हे, पाछू पाछू तुमन आ जाहा। हाँ भाई बिल्कुल, ले शुभ काम में देरी काहे, जात हूँ। देवा जी, मैं जावत हूँ, गुड्डू ला देखे रहू। जा ना रे निपोरी, कतेक टाइम हो गे घोरात हस। हे गुड्डू उठ जाही तहन जान डरबे। हव जी, हव, हव।